राम राम मेरे सारे बहन भाइयां नै, सखी सहेलियां नै, सब नै राम राम। एक साच्ची बात बताऊंगी, बहुत पुराणी, कदे म्हारी दादी बताया करती, रात में सोया करते जब। एक आदमी था, वो साहूकार था, मोटा जमींदारा था। तो उसके एक बेटी थी, एक बेटी थी, तो वो न्यू अपनी बहू तै कहण लग गया, मैं तो अपनी बेटी का रिश्ता राजे महाराजा की तरियां करूँगा। वा बोली, क्यूकर? अक शरीर धर के। बोली, शरीर धरे के रिश्ते होया करें? लुगाई समझदार थी, शरीरता तै कोई ना रिश्ता करे। बोला, मैं तो शरीरता ही धरूँगा। बोली, ठीक सै। दो तीन जगह छोरे देख के आया, वे नाट गए उसकी शरीरता न मानण नै, भाई हम तो कोन्या मानां। फेर एक जगह और गया, उननै का छोरा पसंद आ गया, लग गया कहण अक भाई मेरी शरीत भी है पाछै। बोले, के शरीत सै? अक या शरीत सै मेरी, अक मेरी बरात में 30 साल तक के बालक आवैं, बड्डा बूढ़ा कोई नहीं आणा चाहिए। उननै सोच समझ के ना बोल्या, न्यू के होया करे? अक ना, या शरीत मानो तो मैं रिश्ता दूँ रुपया। तो उननै या शरीत मान ली। मान ली तो फिर आ गया ब्याह का टाइम। बरात जाण लगी। भाई न्यू क्यूकर करें? छोरे का दादा था होशियार। वो बोल्या, भाई एक काम कर ल्यो, एक मन्नै ले चालो। बोल्या, दादा न्यू क्यूकर ले चालां, तू दिख जाएगा, फिर वो ब्याह ना करे। बोल्या, अरे मैं दिखूं कोन्या, तम किते उलझो, जब मेरी तो बात बूझ लियो। बोल्या, ठीक सै। बोल्या, क्यूकर ले चालां दादा? अक एक बक्सा ल्याओ चोखा सा, और उसमें कर दो दो छेद, जो मन्नै सांस आमता रहे। उननै दो वे बणा दिए, और बोल्या, इब इसका लगा दो ताला, और इसनै धर ल्यो जित थारा जी करता हो, और कित्ते भी तम उलझो तो मेरे तै बूझ जाया करिए कोई भी बात। तो वो बोल्या, चली गई, पहुंच गई बरात। ये बूढ़ा अपणा बैठ्या उड़ै बक्से के मां। आके पहली शरीत धरी उन्नै, आके एक एक भेली दे दी सारयां तै, बरातियां तै। अक ई भेली नै खाओ, जब आगे बात होवेगी। वो आए, दादा धोरै भाज्या, दादा, गुड़ की भेली दे दी, बता खाई जागी वा म्हारे तै, क्यूकर खावैं? अक एक एक सारयां नै खाणी है। बोल्या, खाई जागी भाई। अरे एक एक लेके मन्नै बैठियो, एक नै फोड़ो और छोटी छोटी डली करो और उन्नै खा जाओ। वा भेली खा ली उननै। छोरी के बाबू कै जचगी। बोल्या, हमनै कर दिया वो काम जो आपनै कही थी, हमनै भेली खा ली। बोल्या, थारी गैल कुण आ रहा है? अक म्हारी गैल तो कोई नहीं आ रहा, वो तो तम नाटे नहीं गए थे, अक कोई बड्डा बूढ़ा नहीं आणा चाहिए, तो म्हारी गैल कोई नहीं आ रहा। बोल्या, मानूं ए ना। बोल्या, मानो चाहे मत मानो, म्हारी गैल तो कोई नहीं आ रहा। बोल्या, अक दूसरा काम दिया उसनै, माटी ल्या के धर दी। माटी ल्या के धर दी, बोल्या, इसका बाण बांट दो। अरे, माटी का बाण क्यूकर बांट देवां? वे फिर गए बूढ़े धोरै, दादा, इब के करां? इब उन्नै माटी ल्या के धर दी, अक इसका बाण बाट द्यो। बोले, अच्छा, बाट द्यो। बोले, न्यू क्यूकर बटेगा? बोले, न्यू बट जाएगा। अक बता फेर। बोले, उस तै न्यू कह दे, बाण तो हम बाट देंगे, पर छालनी में पाणी ल्या द्यो म्हारे ताईं। छालनी में पाणी आवै कोन्या, सारा बाण बट गया। उन्नै जाके कह दी, भाई दादा नै न्यू न्यू बताई सै। छोरी के बाबू तै कह दी, अक पाणी तम ल्या द्यो छालनी में, अर बाण हम बाट देंगे। अच्छा, या भी शर्त होगी पूरी उसकी। फेर तीसरी ले आया, अक ये एक बोरी खील सै, अर पंखा लगा कर उड़नी नहीं चाहिए, इन्नै बरसा दो। खील तो उड़ै। फेर गए बूढ़े धोरै, बोले, दादा, इब न्यू कह सै। बोले, ठीक सै, जब बीजणे थारे हाथ में है, अपणा बोरी का मुँह न्यू का न्यू कर द्यो, बरसगी। फेर बोल्या, यो खील तो हमनै बरसा दी। बोले, अच्छा। बोले, न्यू क्यूकर बरसाई, तुमनै पंखा चलाया कोन्या? बोले, आपनै पंखे की कही थी, बीजणे थे म्हारे हाथ में, तो हम क्यूँ चलावते पंखा? बोले, ठीक सै भाई। फेर फेरे फेरे हो गए। बोले, भाई, तुमनै सारी शर्त मान ली मेरी, चलो, बारोटी पा जाओ। फेरे फेरे हो गए। तो वो कहण लाग्या, स्याणा था, बोले, इब तो किसे नै ल्यावेंगे काढ के नै, अक भाई, छोरी तै, छोरे तै बड्डा आदमी आशीर्वाद द्यो थारे कहण तै। जूण बड्डा आ रहा है, वो देगा आशीर्वाद। कोई दादा, बाबू, काका, ताऊ जो आ रहा है, वो द्यो। तम तो बाळक सो। वे फेर भाजे गए, जब घालूंगा छोरी नै, ना तो मैं तो बेशक फेरे होगे, कोन्या घालूं। वे फेर गए दादा धोरै, दादा इब न्यू कह सै, अक आशीर्वाद द्यो। बोल्या, भाई, फलाणे का छोरा आ रहा है ना? अक हाँ, आ रहा है। बोल्या, वो छोरे का काका लाग्गै सै, बेशक उम्र में छोटा सै, नाते में बड्डा है। बोल्या, उन्नै कर दो जाके खड़्या, आशीर्वाद दे देगा। बोल्या, भाई, यो देगा आशीर्वाद, छोरे का काका लाग्गै यो। हो गया आशीर्वाद भी। उसकै पक्की जचगी जा छोरी आळे कै। अब भाई, कोई न कोई तो बड्डा स्याणा आदमी गैल सै। तो फेर हो लिए फेरे फेरे, सारा काम निमट लिया, उसकी शर्त भी मान ली। बोल्या, भाई, तम हारे, मैं हारया अर तम जीते। अर घालूंगा छोरी नै, अर इब मैं वचन भरूं सूं, अक जो थारी गैल आ रहा है, मैं कुछ नहीं कहूँ, जो थारी गैल आ रहा है, उन्नै ले आओ अर छोरी नै ले जाओ। बोल्या, ना, म्हारी गैल कोई आए ना रहा। बोल्या, अरे, मैं कुछ भी नहीं कहूँ, छोरी नै घाल दूंगा, मन्नै वचन भरे थारे आगै। बोल्या, ठीक सै। जब ल्याए वे बूढ़े नै काढ के नै, बोले, छोरे का दादा रह गए। अक जी, मैं न्यू चाहूँ था, अक मेरी छोरी इसे घर में जा, जिसे आपके संस्कार, आप में तो बुद्धि बहुत घणी पाई, जो के एक एक बात का समाधान करते चले गए, तो मेरी छोरी तो उस घर में बहुतै सुख पावेगी, राज घर में साजा हो गया मेरी छोरी का, मेरी छोरी दुख नहीं पावेगी। तो या कहाणी थी बेबे। पहले के आदमी इसे थे, बताया करती नहीं, सोनती आणा, गंडे चूंगती आणा, लाग जाते बतलावण। और फोन तो थे कोन्या पहले, अक अपने फोनां में बड़ जाते। टीवी भी महाभारत चाली जब आए थे। चल बेबे, राम राम सारियां नै।